हेलो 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 मुझो तमाम भावन जोड़ो दोस्त शायर हैदर अली मेमण उन जी शायरी मामा दोस्तन का पेश कयां थो छो जो शायर असांजो दोस्त महफ़िल में शरीक आहे उन दोस्त जे नाले सां कलाम पेश कयां थो। ओ कंहिंखे दगा ऐं तो खोॾियण पंहिंजो कमु नाहे कंहिंखे दगा
रश न कयो दा मुंहिंजा महबूब रश न कयो